मैं हरंव मोना। तो आज के मोर ब्लॉग में आप सबके स्वागत है। तो संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के जाने माने रोटी, जेला बोले जाथे अंगरा रोटी, आज मैं ओला बनावत हूँ। काबर कि मोर पति देव खाए बहुत मन है संगवारी हो। संगवारी हो, मोर पति देव बेचारा कतना काम बुता करत हवय, मोर लिए चूल्हा जलाए बर एदे लकड़ी के व्यवस्था करत हवय। देख सकत हव, एकदम भारी भारी लगेज लावत हे उठा उठा के, ओकर वजह से चल एकर मुराद पूरी कर दंव कहिके। देख सकत हव, मैं एकर बर मोटा रोटी बनावत हव, अंगरा रोटी संगवारी हो। वैसे तो ये हा चावल डाल के बनाबे तो थोड़ा अच्छा बनथे, लेकिन हमर यहाँ रात कन के भात नहीं बचे तो संगवारी हो, तो मैं एला नॉर्मल आटा से ही बनावत हव। तो बड़े के मोर डर रहिस हवय, ये थोड़ा मोटा करबे कि से मोर सन पतला हो गए, काबर कि ये जो चावल डाल के बनाबे तो रोटी अच्छा बनथे, लेकिन ये प्योर आटा के हरे संगवारी हो, फिर भी बहुत ही क्रंची टाइप के मोला बनाना है, ओकर वजह से ऑयल नहीं लगावत हव, काबर कि ऑयल लगाबे संगवारी हो त एहा, का बोलथे, त एहा सॉफ्ट हो जाथे संगवारी हो। त मैं बिना ऑयल के बनावत हव, ताकि एकदम मुरमुरा क्रंची बने संगवारी हो। त मैं बने के बाद रोटी ला अउ दिखाहूँ आप मन ला। जो रोटी है ओकर मोटाई देखना ततका हवय, लेकिन एला हमन हा तीर तीर ला जो ये वाले भाग होथे ओला सेकाई करे बर हमन हा एला चक्का करा है। ये देख ले तावा में जैसे जैसे घुमा के सेकथन संगवारी हो, तब अच्छा से सेकाथे। देख सकत हव रोटी कतना अच्छा से सेकात हवय, कतना सुंदर दिखत हवय। ऊपर से भी मैं आप मन ला दिखावत हव, देख लो। देख सकत हव हमर अंगरा रोटी बन गे हवय। अउ ये दे देख सकत हव एला बेचारा मांगत हे, त मैं देवत हव संगवारी हो। त अब एमा मैं बनाने वाला हूँ ये पतला रोटी। मोर पति देव ला पूरा खात रहे, थोड़ा बचे हवय, अउ देख ले जी, अच्छा लगत का? नमक कम है, पर बाजू देख सकत हो संगवारी हो, आधा से ज्यादा हिस्सा खा लेंगे, थोड़ा सा बचे। ये।